लोग कहेला कि आदमी तो वही दिशा में झुक जाला जिधर से हवा चलेला। बाकी हम सोचा नहीं का हवा इतना बेरहम होला कि एक भाई से दूसरा भाई के अलग कर देला। उहे भाई जेकरा आंख में बिना कुछ बतौले सब कुछ पढ़ लेते रहे, आज वो हमरा से अपन नजर चुरा लेला। अगर गलती से भी सामना हो जाओ तो अपन चेहरा झुका लेला। ऐसा लागेला जैसे हम ओकरा जिंदगी के सबसे बड़ा बोझ बन गई बनी। कभी कभी हमार मन पूछेला कि आखिर शादी के बाद ऐसा का होला कि लोग बदल जाला। शादी के बाद ऐसा का होला कि भाई भाई ना रह पावेला। एगो नया रिश्ता पुराना खून पर कैसे भारी पड़ जाला। हमार नानी अक्सर एगो कहावत कहेली कि जौना पेड़ के जड़ मजबूत होला ना ओकर टहनी भी मजबूत होला। बाकी अब समझ में आवता कैसे कुछ लोग अपन सास ससुर साली सरहज मेहरारू के एगो बात पर अपन पूरा खानदान के छोड़ देला, अपन पूरा खून के छोड़ देला। शायद उनको कोनो मजबूरी रहल हुई, ना तो भला एगो भाई दूसरा भाई के सामने पड़ला पका रास्ता बदल लेला। हम तो अभी यह सोचते हैं कि काश भाई एक बार मुड़ के पीछे देख ली। आज भी जड़ उहे बा, पेड़ उहे बा, बस टहनी